संगवारी हो, जय जोहार, मोर नाम है रामेश्वर पटेल, मैं माही भगवान चैनल से। तो संगवारी हो, मैं आज आ रहे हूँ नगरी सिहावा। हाँ संगवारी हो, तो नगरी सिहावा आ रहे हो तो आप मन देख सकत हो, सिंगी ऋषि बाबा के दर्शन करे बर आहन हमन ह। और बिल्कुल मैं अपन वीडियो के माध्यम से आप मन ला दिखाहूँ। मैं, हमन अभी ऊपर जाबो। दीदी से गोठ बात करथन, एती दिखा। दीदी, यहाँ कितना सीढ़ी है? 409 सीढ़ी ना। तो देखो, दीदी हा सिहावा के रहने वाली है और नारियल, फल सब दीदी बेचथे। तो दीदी बता के 409 सीढ़ी। तो बिल्कुल संगवारी हो, मोर संग वीडियो में बने रहो, मैं आप मन ला दिखाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, देखो, हमर छोटे छोटे बहन मन आए हैं और बहन मन से गोठ बात करथन, हमर बहन मन कहाँ से आए हैं और अभी रक्षाबंधन के पर्व आने वाले हैं, तो मोला राखी बांधे रहू ना गरियाबंद? हाँ। पक्का ना? तो आप मन के नाम का है? नाम का है आप मन के? नाम बताओ ना। हिमांशी साहू। कहाँ से हो? नगरी। नगरी से ना? जो अच्छा बात है, मैं गरियाबंद से हूँ और आप मन के भाई रामेश्वर पटेल, ठीक है? तो संगवारी हो, देखो, हमर दीदी बैठे हैं। दीदी, आप मन कहाँ से आए हो? रायगढ़ से। रायगढ़, उड़ीसा से आए हो? उड़ीसा। अच्छा, तो दीदी, आप दर्शन कर ले हो? नहीं है। नहीं किए हैं? अच्छा, दीदी उड़ीसा से आए, देखो, रायगढ़ से। दीदी, बहुत बहुत धन्यवाद। ये बजरंग बली के दर्शन आप मन। भैया नमस्कार। नमस्कार। भैया, आप मन के शुभ नाम का है भैया? मेरा नाम है विश्वजीत। अच्छा भैया, कहाँ से आए हो आप? जोड़ेंगा साइड। अच्छा, ये नंबर कसनापाड़ा, उड़ीसा तरफ। अच्छा, उड़ीसा से। जी। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन के दर्शन हो गए भैया। जी। बहुत बहुत धन्यवाद। आप मन देखे संगवारी हो, कितना भीड़ भाड़ है, हमर भैया मन से बातचीत करथन, गोठ बात करे हन। उड़ीसा से आए हैं, वो छत्तीसगढ़ से, उड़ीसा से सब दर्शनार्थी मन आए हैं, दर्शन करत हे। आप मन भी आओ सिहावा, सिंगी ऋषि बाबा के दर्शन। संगवारी हो, देखत हो, हमर संगवारी मन बैठे हैं सीढ़ी के पास, भाई मन से गोठ बात करथन, भाई मन कहाँ से आए। तो भैया जय श्री राम। भैया, आप मन के शुभ नाम का है भैया? शुभ नाम, आप मन के नाम? What is your name? Tushar मंडल है मेरा। अच्छा भैया, कहाँ से आए हो आप मन? हम लोग आए, उड़ीसा से आए हैं। उड़ीसा से आए हो? हाँ। तो भैया, आप मन के दर्शन हो गए? दर्शन हो गए। हो गया ना? बहुत बहुत धन्यवाद भैया। मैं छत्तीसगढ़ रामेश्वर पटेल, गरियाबंद से। तो भैया मन हा दूर से आए हैं, भैया मन से गोठ बात करथन। भैया, आप मन कहाँ से आओ भैया? अच्छा भैया, भैया आप मन भैया? तो भैया, आप मन हा अभी ऊपर गे रहे हो सिंगी ऋषि बाबा दर्शन करे बर। तो भैया, कितना सीढ़ी है भैया, आप मन जो अभी चढ़ के उतरे हो? 52 समथिंग है। नहीं, ये 51, 52 समथिंग। नहीं, ज़्यादा है। अच्छा। ऐसा काउंट नहीं किए हैं। अच्छा, अच्छा। बट है लगभग 300, 400 समथिंग। हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन से मिलके अच्छा लगिस। आपके यूट्यूब का चैनल है? माँ ही भगवान है भैया, माँ ही भगवान है। ठीक है भैया। भैया जय राम। आप मन के शुभ नाम का है गा? गोविंद राव। कौन गाँव ला हो काका? कुसलवारा। कुसलवारा ला हो। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भैया। देखो मोर संगवारी के हाल ला देख लो, थक गए। अभी हमला देखना है, चढ़ना है, मन में संकल्प लेके आहन कि चढ़बो, बाबा के दर्शन करबो। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, ये अभी सिंगी ऋषि जाए बर हमन निकले हन, सीढ़ी चढ़े हन और यहाँ समिति के द्वारा पानी के व्यवस्था रखे संगवारी हो, मिनरल वाटर। आप मन देख सकत हो, जो भी आने जाने वाला भाई बहन है, उकर मन के लिए पानी की व्यवस्था रखी गई है। बहुत ही अच्छा बात है, बहुत सुघर बात है। काबर पानी पिलाना पुण्य की बात है संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये सार्वजनिक रखे गए है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, बस हमन चढ़त हन, बाबा के दर्शन करना है। तो हमर भैया भी दर्शन करके आते। भैया, आप मन के शुभ नाम का है भैया? परीक्षित, उड़ीसा से। उड़ीसा से भी हम, बहुत बहुत धन्यवाद भैया। तो आप मन देखत हो, ये मोर संग राजेश भैया चढ़त हे, ये मोर ख्याल से थक गए लगत हे, देख अभी से थक गए यार, इतना नाश्ता करा हूँ कोटकोट ले, फिर भी से लड़का थक गए, देख ले अभी से। अभी शुरुआत है, अभी तो पिक्चर पूरा बाकी है, वो अभी थक जाते हैं, अपन देख सकते हो, बहुत अच्छा लगा। तो संगवारी देखत हो, मोर संगवारी थक गए, हमर दीदी मन आत हे बाबा के दर्शन करे बर। तो संगवारी हो, हमन सिंगी ऋषि पहुंच गए। ये नज़ारा ऊपर के। नगरी और सिहावा के नज़ारा ऊपर से। बाबा जी के दर्शन कर लो संगवारी हो। बोलो सिंगी ऋषि बाबा की जय।